अगर आप भी चाहते हैं माँ म्यूजिक के गाना सबसे पहले आप तक पहुँचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन घंटी दबाएं। बोलो बोलो बाबा बैजनाथ की मिक्स बाय माई स्टूडियो। ए बाबा चलावा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। ए बाबा चलावा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। होता पूजाई जी रौराई जी, होता पूजाई जी रौराई जी, बसहा के सवारी से। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। होता पूजाई जी रौराई जी, होता पूजाई जी रौराई जी, बसहा के सवारी से। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। बोली बोली बाबा सोमेश्वरनाथ की कान्हे कांवर लेके आईनी हम घर से हो, घर से हो, घर से हो। केहू खाली हाथ ना जाला देव घर से हो, घर से हो, देव घर से हो। भांग के सिवा ना रौरा कुछ भावेला, कुछ भावेला, हाँ हाँ भावेला। कान्हे कांवर लेके आईनी हम घर से हो, घर से हो, घर से हो। केहू खाली हाथ ना जाला देव घर से हो, घर से हो, देव घर से हो। भांग के सिवा ना रौरा कुछ भावेला, कुछ भावेला, हाँ हाँ भावेला। खाली हाथ ना जाला जे दर पे आवेला बाबा रौरा दुआरी से। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से, जिला मोतिहारी से। भोलेनाथों के नाथ भोलेनाथ की श्री राम संवरिया लिखल बाटे रउद गीतिया हो। सोनू संगम बोले बोल बम रौर नगरिया हो। तारा कंवरिया कांवर लेके नाचता, लेके नाचता, हाँ नाचता। श्री राम संवरिया लिखल बाटे रउर गीतिया हो। सोनू संगम बोले बोल बम रउर नगरिया हो। सारा कंवरिया कांवर लेके नाचता, लेके नाचता, हाँ नाचता। मनु मस्ताना बाजा दिन गाना है विशाल बवाली के। ए बाबा जलवा ढारे आइल बानी हम जिला मोतिहारी से। ए बाबा जलवा
जलवा ढरे आइल बानी हम जिला मोतिहारी से। रिकॉर्डिंग स्टूडियो रामपुर खजुरिया।